नमस्कार, हरिओम, जय महादेव जी री। आप सब मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माथे घणे मोनो स्वागत है। दोस्तों, आज आपने एक बात सुणावां। एक राजकुमारी जो जीवन रे मो कदई हंसे नी। बड़ी अच्छी मनोरंजक बात है। और एक महापुरुष लिख्यो कि किताब रो आवरण देख एन उणरो मूल्यांकन कदे नी करणो, क्योंकि जड़ तक उण किताब रो पोनो नी फुल्लो और उण किताब ने पढ़ो नी, उण किताब ने समझो नी, जड़ तक उणी कोई कीमत नी कर सको। इण वास्ते राजा रा सात राजकुमार हा, लेकिन सबों छोटो राजकुमार हो, जको दिखण में मंदबुद्धि, हालण में थोड़ो कमजोर और उठक बैठक उणी बराबर ठीक नी, तो उणने हैंग ही आप जाणो कमजोर लेखता, कालो लेखता। पर उणी राजकुमार एक बहुत बड़ो काम कर लियो, जो सात भाइयों में सबों छोटो और वो एक बहुत बड़े राज्य रो राजा कीकर बणे। आप इण बात ने बड़े प्रेम रे हाथे श्रवण करजो। चैनल माथे आप पहली बार पधार्या हो तो चैनल ने सब्सक्राइब कर लीजो, हाथे हाथे घंटी रो बटन दबा और ऑल माथे सेट कर दीजो। देखो, ए पुराणे जमाने री बातों है, और आप कहो के चीजों कठे लिख्योड़ी है तो कठे नी मिले, क्योंकि ए बूढ़ियो बडेरो री हिये रे मो लिख्योड़ी, और वारे कने बैठा, वारे कनू ए बातों हुणी, वाने सुणा दी ए कहानियों, और वां याद कर ली। और कोई बूढ़ियो कने नी बैठो, नी हुणी, और कोई नी जाणता ही हा, और जाणता वारे कने नी बैठा तो नी हुणीजी। तो ए बूढ़िया बडेरा आपरो टाइम पास करता, मनोरंजन करता, लेकिन इणी मनोरंजन रूपी कहानियों रे मोय कई ज्ञानवर्धक सीख भी मिल्या करे। वो कहे नी, आप जाणो मोती पड़्या वे और कागले ने कह दियो वे कि थू इणमें मोती सुग, मोती टाल, तो कागले को टले नी, इनको सुगीजे नी। और मोतियों ने कुण सुगे? हंस। तो हंस रूपी मिनख वे जको ही इण मोती रूपी शब्दों रो आर कर सके और वो हंस वणन। तो आप इण बात ने बड़े प्रेम रे हाथे पूरी श्रवण करजो। और चैनल माथे आप पहली बार पधार्या हो तो चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा और ऑल माथे सेट कर दीजो। तो एक कोई नगरी, उण नगरी रे मो एक राजा राज करे और वारे राजा रे सात राजकुमार हा। किता? सात राजकुमार। तो छह राजकुमार तो ठीक ठाक हा, रड़ी रेंट हा, वारे कोई शरीर में प्रॉब्लम नी, वारे कोई, मतलब, दिखण में ही बे फूटरा लागता। सबों छोटो राजकुमार, सातवें नंबर रो, वो है जको उणियारे रो ठीक नहीं हो। वारी शकल ठीक नी, रूप रा करूप हा। इण वास्ते वे जो छह राजकुमार हा नी, उण सातवें राजकुमार ने कदी पसंद नहीं करता। न तो बे कठे जावता तो हाथे लेन जावता, और न कठे है जको बे हालण नो कहवता। और मते राजकुमार अगर भेळा हम जावे तो के थू थारे घरे बैठ रे, ओटे हालन मोरो कोई भूंडो लगाई। और बे छह ही राजकुमार सबऊं छोटे सातवें राजकुमार हूं घृणा करता। जणो राजा री मन रे मो ए भाव आवणा हुरू होया कि ओ अपणे सबऊं छोटो राजकुमार है जको मंद बुद्धि है और ओ अंगों विकसित है, ठीक नहीं है। तो उणो मान सम्मान कम वे गयो। अड़ने है जको ए छह ही राजकुमार बड़ा वे, सातवां सबऊं छोटा है, वारी उम्र 15-16 साल री होगी। और राजा ने चिंता लागी कि अब राजकुमार और धीरे धीरे और हैंगों रे ब्याव कर दो। तो रिश्ता जिण है जको घरों रिश्तो आवे, और राजा के भाई थाने पसंद वे उण राजकुमार रे हाथे जको आप राजकुमारी रो ब्याव करा दो। तो आगला रिश्तो लेन आवे तो बे तो आपरे मनपसंद राजकुमार ने ढूंढी और राजा ने कहे कि भाई ओ 3 नंबर राजकुमार है जको म्हाने पसंद है और म्हारी राजकुमारी रो ब्याव इण 3 नंबर राजकुमार रे हाथे कराओ। अब उण हातवें राजकुमार ने तो कदी बतावे ही नी। कोई सगाई सगपण करने वास्ते आवे तो सातवें राजकुमार ने तो आप जाणो दूर ही कठे भेज दे, क्योंकि ठा हो इने तो पसंद बिल्कुल ही करे कोनी। और जे कोई देखी तो कही, ओ हातवों एड़ो है तो बीजोड़ों में कई कमी होई, पछे कोई न कोई कमी तो मिनख ढूंढ ले, बे भी ढूंढी जावे। और यूं करते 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 जको राजा रे सही राजकुमार रो ब्याव वेग्यो। अब सबऊं छोटा राजकुमार जको रे ब्याव री कोई बात ही नी। और राजकुमारी देख्यो समय आयो, जणो अपणो ब्याव अपने आप ही हो जाई, और न तो किणी दोष देणे रो काम है, और न है जको अपणे की तो होश करे जेड़ो काम है। अबे जको आराम बैठा हो, जिण दिन समय आयो, जिण दिन टाइम आयो, और उण दिन ब्याव अपणो अपने आप ही हो जाई। अब छोटकिये राजकुमार रे छह छह भोजायों आवे, तो ही अब भाई मन नी राखे, तो भोजायों कदी मन राखे? अगर भाई रो भाई मन राखता वे, तो ही पराये घर रो टाबर वे, भोजायों वे मन को राखे, तो भाई खुद ही उणरो मन को राखे न बे भोजायों तो राखण रो कोई सवाल ही पैदा को वे। पर उण छोटे राजकुमार री माता वा हेंगूं नैनकिये राजकुमार रो सबऊं ज्यादा लाड राखे। और क्यों कि माँ रो जीव वे, माँ तो माँ ही वे, माँ मद मीठा, माँ की पूजा करना प्यारे, क्या रखा है सजदे में, चारों आलम छुपे हुए हैं निम अलिफ से पर्दे में। माँ मद मीठा, माँ मद राई, माँ से मक्खन, माँ से मलाई, माँ है मक्का, माँ है मंदिर, माँ की शान बता दे भाई। माँ को देखो, बेटे को कितना लाड लड़ाती है, 9 मास गर्भ में रखती, अपना दूध पिलाती है, खुद सोती गीले में सूखे में उसे सुलाती है, और मल मूत्र सदा धोती, बलिहारी उन पर जाती है। ऐसी माँ को जो नर त्यागे, पुत्र नरक का जामी है, और पुत्र नहीं कपुत्र है, कहलाता दूध हरामी है। अब माँ रो जीव है और माँ सबऊं छोटके राजकुमार ने हेंगूं वत्तो करन जाणे के भलाई थे लारला मन राखो मत राखो, उणूं म्हारे कहूं लियो, प्रेम ऊं रहो तो थे थोरे हेंगों री ठीक पड़ी, नी तो अणी म्हारे लिए तो भाई आंतरा बराबर है, मैं तो अण हातवें रो मन राखूं। अब हातवें राजकुमार री उम्र होगी 22-23 साल, ब्याव री कोई बात नहीं। और उण छोटोड़े राजकुमार ने पूरो विश्वास हो कि अपणे में कमी कहीं नहीं, और अपणे भगवान माथे, ईश्वर माथे पूर्ण विश्वास है, और ईश्वर अपणो बेड़ो पार लगा दे। अठीने एक बहुत बड़ी सहारनपुर नाम री नगरी, उण नगरी रा राजा जकों रे एक राजकुमारी, और वा राजकुमारी हमजण ढूकी रे बाद में वा हंसे नी, बोले घणी और बात बतल घणी करे, काम काज वे तो काम काज घणी करे, पर वा हंसे नी। राजा मन में विचार देख्यो रे राजकुमारी माल मोटियार ब्याव करे जेड़ी और इणो ब्याव रसाणो, पर आ तो हंसे ही नी, इणे मों आ एक बहुत बड़ी कमी, या तो इणे मों कोई क्रोध भरियोड़ो है, या ईगो बहुत ज्यादा है, या पछे इणे मों कोई कमी है, हंसणे रे वास्ते कोई कमी है, इण वास्ते वा हंस नी सके। राजा इण बात रो पूरो विचार करे के नाड़ी वेदों ने बुलाया और नाड़ी वेदों ने बुलान कह्यो, भाई, थे है जको राजकुमारी रो इलाज करो, राजकुमारी हंसे क्यों नी? अब नाड़ी वेदों कने हर बीमारी रो इलाज। राजकुमारी हंसे नी, उण बीमारी रो इलाज उण राजवैदों कने होई नी। वैद हाथ देखे, नाड़ी देखने बतावे, महाराज, इणे मों कोई बीमारी होती वे तो म्हे इलाज करों, इणे मों बीमारी तो कोई है नहीं, म्हे इलाज करों किण बात रो? अब राजकुमारी हंसती हंसती अगर रुकी होती तो राजा ने लागतो कि भाई आ कोई नाराज है, जणो को हंसे नहीं। पर वा तो हमजण ढूकी, बाद में कदी हंसी नहीं। राजकुमारी ने हंसावणे रो प्रयास करे, गुदगुदी करे तो बा रोणी हुरू हो जावे। पर राजकुमारी कदेई हंसी नी। अब राजा कई वैदियों ने बुलाया न हमें राजकुमारी रो ब्याव करणो और कोई राजकुमार और अठे जको हावो आवे तो हंसे नी और ओ बहुत बड़ो अवगुण है, बताओ जणो ब्याव करे कि नी करे। पछे अगर कह दे कि मैं तो इण राणी ने राखूं ही नी, तो राजकुमारी रा कऊं हवाल वे, बहुत बड़ो अपमान हो जावे। इण वास्ते ब्याव ही उणने हाथे करो जको राजकुमारी ने हंसा सके। और देखो जिण समय रे मों सीता जी भगवान शिव रो वो धनुष उठायो और राजा जनक जी कठे बारे गियोड़ा। और सीता जी री माता ने ठा पड़ियो, राजकुमारी सीता वो धनुष ने उठा दियो। मन रे मों विचार कियो कि सीता रो ब्याव किण हाथे करों। अरे 50 जणा खपो तो धनुष एक साइड ऊंसो को फुरे कोनी। और अण राजकुमारी सीता अकेली एक हाथ उठान साइड रे मों मेल दियो। तो इण राजकुमारी सीता रो ब्याव आखिर करों किण हाथे? राजा जनक पासा आवे, राजा जनक ने बात करे, महाराज, सीता जी वो धनुष उठा दियो और इण सीता जी रो ब्याव किण हाथे करों, वर हमेशा हवायो होणो चाहिए। तो राजा जनक रे मुंडे हूँ शब्द निकल गयो, वर हवायो होणो चाहिए। तो राजकुमारी धनुष हाथ में उठायो है, तो अण धनुष रे माथे कोई उठान प्रत्यंचा चढ़ावे, उण वीर रे हाथे राजकुमारी सीता रो ब्याव हो जावे। तो कई राजा भूपति राजकुमार, राक्षस राजकुमार और राजाओं रो बेस धर धर आया, लेकिन वे धनुष ने नहीं उठा पाया। अंत रे में भगवान श्री रामचंद्र जी ही धनुष उठान प्रत्यंचा चढ़ाई। तो सीता जी रो ब्याव रामचंद्र जी रे हाथे हुयो। तो उण राजा मन में विचार देख्यो, अवगुण छुपान राजकुमारी रो ब्याव करों, तो आ राजकुमारी ने कोई न कोई पासी छोड़ सके। इण वास्ते ब्याव ही उणने हाथे करों, जको वीर इण राजकुमारी ने हंसा सके, और नी तोणी दूजे हाथे ब्याव करों कोनी। अब राजा अठी अठी आप जणो समाचार भेज दिया कि है कोई सूरवीर जो राजकुमारी ने हंसा सके और राजकुमारी ने हंसावे उण वीर रे हाथे राजकुमारी रो ब्याव करा देऊं। और म्हारे तो राजकुमार वैसे ही है कोनी और राजपाट म्हे उणने दे देऊं। अब राजा बहुत बड़ी अच्छी घोषणा कर दी और इण घोषणा ने सब सुणी, कई लोग उठे आवे और राजकुमारी कह्यो, देखो, यूं तो आवे, दावे जो कोई आवण ढूक जाई, पर जको मने हंसाई, उणने हाथे तो मैं ब्याव कर देऊं, और जो मने हंसावण में अगर असमर्थ रियो, तो उणने जेल रे मों बंद कर देऊं और सोने री घटियों दलनी पड़ी और 12 साल घटियों दलनी पड़ी और का पछे राजकुमारी रो ब्याव होई, उण दिन थोने घटियों छोड़नी पड़ी, पहला नहीं छोड़ाऊं। राजकुमारी ओ पण कियोड़ो। तो कई बड़ा बड़ा राजकुमार आवे, राजकुमारी कने आ और कह्यो, भाई, आ हंसे कोनी तो इने हंसा देऊं। वे जको भजन कीर्तन करणो शुरू कियो, बढ़िया अच्छा अच्छा कीर्तन करे और एड़ी अच्छी अच्छा जको दृष्टांत दे, किस्सा कहानियों हुणावे, हंसे जेड़ा हंसी मजाक रा। फिर भी राजकुमारी रे होठों रे माथे तो हंसी आवे ही नहीं। यूं करते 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 कई राजकुमार, कई है जको बड़ा बड़ा मोटियार युवक राजा रे जेल ने मों बंद वे गया। जेल ने मों खासी भीड़ होवण लागी। अड़ने जको एक राजकुमार आवे, वे के राजकुमारी ने मैं हंसा देऊं। तो वे राजकुमारी आगे नृत्य करो, डांस कियो, पर राजकुमारी तो हंसण वास्ते तैयार ही कोई नहीं। भले ही कितो ही कई नृत्य करे कनी, राजकुमारी उण नृत्य हूँ कोई लेणो देणो नहीं, बा हंसे ही नहीं। तो कई राजकुमार आवे, धन संपत्ति दिखावे, राजपाट दिखावे, के मैं राजा बणूं कोनी। राजकुमारी ने कहे, आपने राजा बणा देवां, म्हारा तो ब्याव कर लो। पर राजकुमारी ने हंसावण में सब असमर्थ रिया, एक नहीं हंसा सक्या। तो ये हमासार उणी राजकुमार कने पूग गया, जका वांने जको बड़ा राजकुमारों ने पसंद को हा नी। उठे पूगा और सबों बड़ा राजकुमार के म्हे जावां, उण राजकुमारी ने हंसा देवां, म्हे जको ब्याव कर लेवां। सबों छोटे राजकुमार कह्यो, मैं ही थोरे हाथे हालूं। ना, म्हारे हाथे नहीं हालणो, म्हारो भूंडो लगावणो उठे हाल, थूं जान कही मैं ओरो भाई हूँ और म्हारो भाई बणन उठे भेळो नहीं हालणो। ए छह ही राजकुमार रवाने होया, घोड़ा हणगारिया है, एक एक राणियों तो घरे ही और दूसरी राणी लेवण वास्ते छह ही रवाने हो गया। सीधा जको उण नगरी रे मों गया और जान राजकुमारी ने हंसावणे रो प्रयास करे बारी बारी ए छह ही। पर वे ही जको अहंकार हूँ गया, इण वास्ते वे ही असमर्थ रिया और राजकुमारी आदेश हूँ बांने छो ने जेल में बंद कर दिया और सोने री मोटे मोटे हाथों री घटियों जकी बांने पकड़ा दी। अब राजकुमारों मन में विचार दिख्यो रे, खाती पीती डोकरी, घर में घाल दियो घोड़ो, रोज राबोड़िया पीवती, हमें लूण मरस रो फोड़ो। रोज आराम हूँ है जको राबोड़िया पीवती, हमें लूण मरस रो फोड़ो। राजकुमार मन में विचार देखे, ब्याव अपने कियोड़ा, दूसरी राणी अपने भावे, और राणी तो मिली कोनी, ए मोटे मोटे हाथों री घटियों प्राप्त होगी। अठे तो हमें आ जिंदगी जाणी है, क्योंकि राजकुमारी तो आपे नहीं हंसा सक्या तो कोई नहीं हंसा सके। राजकुमारी री मींडियों अठे ही धोली होई, राजकुमारी बूढ़ी हो जाई, एन हमें अपने तो अठे ही है जको है गोडों रे माथे टाकियों पड़ी, अठे ही बैठा जिंदगी भर घटियों ही फेरो। अरे मों बैठा बैठा भगवान हूँ प्रार्थना करे, प्रभु राजकुमारी वास्ते वर भेजो। एन राजकुमारी कोई व्यक्ति ने पसंद करे, कोई व्यक्ति हूँ हंसे, उण हाथे ब्याव कर दे तो म्हारी आ जेल छूट जावे, नहीं तो म्हारी जिंदगी तो आ बेकार होएगी। जेल में बैठा बैठा बे घटियों फेरता फेरता भगवान हूँ प्रार्थना करे। और आ दुआ उणे जको सातवें राजकुमार ने लाग री धीमे धीमे। और सातवों राजकुमार पिताजी हूँ सोने सोने उठूं निकल्यो और माँ ने कह्यो, माँ आज्ञा दे दे बस, तू म्हारा में थापी दे दे, मने आशीर्वाद दे दे, मैं उण राजकुमारी रे हाथे ब्याव करा एन विदा करा लेन आऊं। और वो सातों राजकुमार उठूं रवाने वे और बेवते, बेवते, बेवते आगे जावे कने जको रुपया टकाइया, कुछ भोजन ले लियो। के आपां ने कुण जिमायो, आपे तो मांगो तो आपां ने कोई भोजन जिमाओ कोनी। क्योंकि मंद बुद्धि है, एन सकल रूप रा कुरूप हो। अब आगे आगे जावे, एन एक है जको कोई गरीब बुढ़िया, बा हामे आई, कह्यो, भाई, मने पाणी पा दे, प्यास लागी जोरदार। अबे जको वे छह राजकुमार वे कने उन गया, पण उणने पाणी है जको पायो कोनी। एन ओ सातवों राजकुमार रुक्यो, आपरे कने पाणी हो जको पाणी पायो। उण कह्यो का पाणी दियोड़ी आप मने दे दे भाई, मैं भले पाणी पीऊँ। राजकुमार कह्यो, कईं कोनी, आ दियोड़ी आप थोरे। वा भाई आगे जावे ने एक बूढ़ी है जको भिखारण पग पादरा कियोड़ा न हूती और रोटी रोटी करे, कोई वे कोई दानी तो मने रोटी जिमाओ। राजकुमार रे कने घोड़ो तो हो कोनी, पैदल पैदल हा। एन उणे जको बुढ़िया रे भिखारण कने जान कहे, रोटी मैं जिमाऊं ले। एक रोटी दीनी खादी, दूजोड़ी रोटी भले मांगी, बाई दीनी, दो रोटी खादी। कह्यो, भले रोटी है जकी हैंग मने दे दे। लो भाई आ थोरे। इयों करन आगे जावे, एक खोड़ी खोड़ी है जको कोई बूढ़ी डोकरी जावे। उण कह्यो, भाई थोड़ो है जको सारो दे, मारे 2-4 बीघा जाणो, मारो हाथ पकड़ मने लेन जा। और उण राजकुमार आ नहीं कह्यो कि मने टेम नहीं है भाई, सेवा तो कियोड़ी धके ही है। कह्यो, हाथ पकड़ो मारो, मैं थोने लेन जाऊं। हाथ पकड़न लेन जावे और ठेठ 2-4 बीघा जान के हमें थोरे जगह आई कोई नी। कह्यो, हाँ भाई, मने अठे छोड़ दे। राजकुमार छोड़ी, राजकुमार ने कहे धन्यवाद। राजकुमार पग स्पर्श करन कह्यो, धन्यवाद देवणी कठे जरूरत नहीं है। और मानव होने रे नाते कोई मिनख री सहायता करने रो ओ मारो फर्ज बणे। और मैं मारो फर्ज अदा कीनो, कोई थोरे माथे एहसान तो कियो कोनी। राजकुमार धन्यवाद देन रवाने होण ढूका, अन लारूं आवाज आई, राजकुमार पासा मुड़न देखो। राजकुमार पासा मुड़न देखे तो है जको एक परी लोक हूँ एक परी और कने है जको एक हंस लियोड़ो और वा खड़ी। राजकुमार हाथ जोड़न के, हे देवी, आप कुण हो? मैं तो एक लाचार बुढ़िया ने लेन आयो, आप कुण हो? कह्यो, राजकुमार, मैं वाई लाचार बुढ़िया हूँ। और पहली प्रथम पाणी मांगियो, वाई मैं बुढ़िया हूँ। दूसरी बार एक भिखारण वण रोटी मांगी, ज्यादा ही जकी हैंग लीनी, बाई मैं हागी छूं। और अब है जको थारो सारो लियो, वा मैं हागी छूं। मैं परी लोक री परी हूँ। ए राजकुमार, आज मारे कनूं आप मांगो जो कोई मैं थाने देवण ने तैयार हूँ। राजकुमार कह्यो, हे देवी, मैं आपरे कनूं कऊं मांगूं? पहली प्रथम तो मैं आपरी मारे हूँ वे जेड़ी सहायता करी, हमें मैं आपरे कनूं मांगूं तो पछे सहायता करणी उणमें जको मारो कईं रहे कोनी, इण वास्ते मैं मांगूं तो कईं हूँ कोनी, थोरे देणो जो कोई मने दे दो। कह्यो, समस्या कऊं है जिंदगी में? के समस्या आ है कि भाई मने पसंद को करे ने, क्योंकि मैं रूप रो कुरूप हूँ। वा परी एकदम है जको आशीर्वाद दियो है, अन उण शरीर में कोई भी तकलीफ ही जकी हैंग बाहर निकाल दी, रूप रो स्वरूप बणा दियो, और वा मंद बुद्धि जकी बुद्धि एकदम तेज कर दी। भळे बोल कईं चाहिजे? के बस आपरे देणो जो कोई दे दो। के थूं राजकुमारी रे हाथे ब्याव करने जावे ने? के हाँ। तो जा मारो हंस लेन जा, और अण हंस रे मों एक गुण है, जो भी अण हंस रे होमे देखी और हंस रे होमे देखी हंस ने रमावणे री कोशिश करी, और हंस आपने केवे कि राजकुमार कईं कूं, कईं करूं, उण समय रे मों थे कह दीजो, हंस थोरे ढूके जको ईज करो। और वो हंस आप जणो धीरे धीरे आपने जको राजकुमारी ने हंसावण वास्ते आपने लेन जाता रही। और जो ही है जको हंस करी जको हंस रे लारे चिपकता रही और आप है जको उठे राजा री नगरी में जाजो परा और राजकुमारी री नजर आपरे माथे पड़ी तो राजकुमारी जरूर हंसी और उणने बाद में राजकुमारी रो ब्याव आपरे हाथे हो जाई। तो हंस ने ले अन राजकुमार परी ने नमस्कार कर, प्रणाम कर, अन उठूं रवाने वे आप जणो अंधारो पड़ गयो। अंधारो पड़्यो अन राजकुमार कठी रात रहणो। आगे एक घर जको घर रे मों दो लड़कियों रेवे और घर रे मों जको लड़कियों री माता अन लड़की रे पिताजी, बे चार छह जणा उण घर रे मों दो बच्चा अन रेवे। वा भाई उण घर रे मों हंस लेन गया, कह्यो मेहमान ने देखन तो भाई घणा राजी वे, मिनख आवकार दियो। कह्यो हंस बड़ो सुंदर लागे, बड़ो सुंदर है, पर हंस है जको मारे हेवा है। वे जको दो लड़कियों के म्हे हंस ने रमावां, नहीं, नहीं, हाथ में कूदूं ना, हंस ने तो रमाओ। रात भर उठे रिया, दन उगे के हंस ने रमाओ। और एक उण लड़की है जको हंस रे हाथ दियो। हंस कह्यो, राजकुमार, कईं करूं? के अण लड़की ने हाथ ले लो। हंस है जको लड़की ने आपरे चिपका दी। और हंस आगे आगे बेवे, वा लड़की लारे लारे। दूसरी लड़की है जको हंस रे हाथ दियो अन कह्यो, राजकुमार, कईं करूं? के इणने हाथ ले लो। बा जको हंस रे लारे मोटूड़ी लड़की, मोटूड़ी लड़की लारे छोटूड़ी लड़की चिपक गई। और बे जको हंस रे लारे लारे बेवे। परिवार वाला कह रे, म्हारे लड़कियों ने लेने हिदूर जाओ? के जाऊं कठे नहीं हूं। इण लड़कियों ने मैं पासी इण घर पुगा देऊं, पर है जको अब ए हंस रे चक्कर रे मों लारे हाले। वो परिवार ही वो लारे लारे रवाने हो गयो। आगे कोई एक पंडित जी जो गृहस्थी जगो इन पासा आवे, आन हंस ने देख्यो ने कह्यो, और हंस फूटरो ठीक है। और हंस रे माथे हाथ फेरियो, हंस कह्यो, किकर करूं राजकुमार? के ओ नहीं, पंडित जी ने भेळा लो रा। के पंडित जी बोरे लारे बुद्धि फिरी जको है, जण कोई सिपकोड़ा वे नी, ज्यों उण राजकुमार लारे लारे बेवे। आगे कोई है जको मिले जको ही वो के हंस फूटरो ठीक है, हाथ लगावे ने के किकर करूं? के नहीं, भेळा ले लो। आप जण लारे 100-200 मिनखों री लेण लागी। आगे आगे राजकुमार, लारे लारे हंस, लारे लारे 100-200 मिनखों री लेण लागोड़ी ने नगरी रे मों पूगा। अब अर वे जको राजकुमारी उण झरोखे ऊपर देखे तो एक आदमी रे हाथ में हंस लियोड़ो, हंस रे लारे 200 मिनख बेवे। राजकुमारी नजर पड़ी ने राजकुमारी ने हंसो आयो, डक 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 हंसी, क्योंकि पहली बार हंसी तो थोड़ो जोर हूं हंसी। ठेठ महलों में आवाज गी ने राजा री राणी कह्यो, रे हंसे कुण? आन देखे के राजकुमारी हंसे। तो राजा री राणी हंसण लागी। और जेड़े राजा आया न देखे झरोके नीचे तो एक हंस रे लारे इतनी लंबी लाइन, राजा ही हंसण ढूक गया और सब ही हंसे ही हंसे। एने हंसण ढुका उण समय रे मो हंस कहे, कीकर करूं? के ओने हेंगों ने आपो आपरे घर मेल दो। और बोरी बुद्धि ठिकाणे आई जको हेंग आपो आपरे घरों में रवाना हो गया। वे राजकुमार ने हंस दोई खड़ा। अबे जको राजा कहे, अरे वास्तव में आज है जको राजकुमारी ओने देखने हंसी। अब राजकुमारी ने कह्यो, कीकर को हंस बड़ो फूटरो है, अण हंस ने मैं रमाऊं। और है जको हंस रे माथे हाथ फेरियो और हंस कह्यो, राजकुमार कीकर? के इणे ही तो परणीजण ने आयो हूं। तो है जको राजकुमारी री बुद्धि फिरी, एन राजा कह्यो, राजकुमारी कीकर? के ए मारा पति देव है और हाथ में ब्याव करो। अब राजा री बा शर्त पूरी हुई, मन जोणियो है जको राजकुमारी ने पति मिल गयो, रूप रा सरूपा। अब न तो मंद बुद्धि ही वारी, न है जको रूप रा कुरूपा, एकदम बे धके छह राजकुमारा नी, बहुत ही सातवां है जको बहुत ही सुंदर। अब धाम धूम है जको राजकुमारी रे हाथे सबऊं छोटे राजकुमार रो ब्याव हो गयो। एन राजा कह्यो, भाई देखो, म्हारे तो राजकुमारी है एक ही, एन ओ राजपाट तो मैं आपने ही देऊं, बीजो तो मैं किणने देऊं? के ओ राजकुमार तो मारो ही, ओ राजपाट तो हेंग मारो ही है, राजकुमार कह्यो। पर एक बार मैं मारी नगरी में जावों, 4-6 महीना उठे माता पिता कने रेवों, पसे जको मारी माता है जकी मारो लाड घणो राखती, मारी माता आई तो मैं भेळो भेळो लेन आऊं, एन पसे अण नगरी रो जको राजपाट मैं संभाल लेऊं। क्योंकि म्हे तो हां सात भाई, और सात भाई और मारो नंबर तो उण राजपाट में वैसे ही लागे नी। और छह राजकुमार है, सबऊं बड़ा राजकुमार है, बे तो राजा बणी। पांच है जको बारा संतरी, एन बारे जको सेनापति न कई मंत्री बणी, और मारो तो नंबर वैसे ही लागे कोनी, नी बे लागण दे। इण वास्ते जको मैं एक करूं, जाऊं उठे, 6 महीना रहूं उठे, 6 महीना बाद में मैं पासो उठे राणी रे हाथे उठे आऊं। अब राजकुमार कह्यो, भाई, जेळ रे मो बंद है, बोने हेंगों ने छोड़ दो, बोने हेंगों ने छोड़ दो। पर ए जको सब है नी, बोने ही कोने मत छोड़ दो, बे जको बंदी गृह रे मो सोई बंद होता। सब जेळ में बंद कैदी हा जको ने छोड़ दिया, सो ने आपरे भाइयों ने बोने छोड़ाया कोनी। छोड़ाया कोनी, एन आपरे जको बे राजकुमार रे पिता कह्यो, ओने सो ने क्यों को छुड़ाओ ने? ओने सो ने छुड़ाऊं, जिण दिन मैं अठे रो राजा बणूं नी, 6 महीनूं पासो आऊं, राजा बणूं, जणो है जको ओने अठे मारे होमे लान पसे मैं ओने अठूं मुक्त करूं। नी जड़े है जको जड़ तक 6 महीना सोई घटियों फेरता। कई दिन तो घटियों फेर जणो ओने ठा पड़ी, नी तो ओने कहूं ठा पड़े, घणा दिन मने दुख दियो। सबऊं छोटा राजकुमार ब्याव कर, एन कई रथों पालकियों रे हाथे, कई सैनिकों री टुकड़ियों रे हाथे, आपरे नगरी रे मो पूगे न राजा ने हमासार मेल दिया के जाओ, राजकुमार सबऊं छोटा है जका राजकुमारी रे हाथे, जकी हंसती कोनी उण राजकुमारी रे हाथे ब्याव कर, एन बे आया है, एन वने जको बधान मोय लो। रावळे रे मो हमासार पूगा, एन राजकुमार री माता रे कोने हमासार पूगा, राजकुमार री माता बड़ी राजी हुई। एन जको धाम धूम वधान आपरे छोटे राजकुमार और छोटे राजकुमार री वधू ने एन वधान जको घरे लिया। राजा ही बड़ा खुश हुआ, राजी हुआ, कह्यो रे ओ राजकुमार थारो है जको हलियो सेंज कीकर होयो और ओ कियो कहूं? कह्यो मैं जो बा आप रस्ते री मार्ग री पूरी कहानी हुणाई। के इयो इयो मने जको परी मिली, अलग अलग रूप हूं मैं उणी सेवा करी और परी राजी होन मने हंस दियो और वो हंस रे प्रताप हूं वो राजकुमार रे हाथे मारो ब्याव हो गयो। अबे जको राजा बड़ा राजी हुआ, जणो ब्याव तो हो गयो न पसे हमें कहूं उण नगरी रो राजा हमें मैं ही बणूं। तो थारा बे छह है जको बड़ा भाई कठे? के वे तो राजकुमारी ने हंसा नी सकिया, जणो उण जेळ रे मोई बंद है, घटियो फेरे। और बे सही भोजायो आन के देवर जी, मैं इता दिन थारो अपमान कियो, हमें थारे धके थारो है, और मैं हाथ जोड़ों, और थे कहो ज्यों मैं करने तैयार हों। कहो कह ज्यों करने तो कहूं तैयार हो, घणा दिन दुख दियो, कई दिन तो फोड़ा देखो। और बे जको सब महीना जान छोटके राजकुमार रा कोन खादा उण भोजायो, जणो राजकुमार कह्यो, हमें मैं उठे जाऊं, मारो राजपाट हंभाळूं, एन पछे सब भाइयों ने उठे छोड़ान, ए जको बेर कर दूं। पर जको थे काम तो एड़ा किया कि राजकुमार ने जिंदगी भर जेल में ही रहना चाहिए, पर कई कोनी थे जको मारे भोजायो, एन भोजायो तो मां बरोबर है, एन कह दियो तो अब थारो कहणो मानो, एन राजकुमारों ने जको उठो मारे भाइयों ने छोड़ान रवाना कर दे। अब उण सही राजकुमार ने पतो नी कि भाई ब्याव कियो जको अपनो ही छोटो भाई है, जके ने आपे पसंद को करता नी, उणे ब्याव कियो। बोने तो इण बात रो पतो ही कोनी। पर ओ है जको छोटो राजकुमार आपरी है जको राणी रे हाथे उठे जावे, एन पूरी नगरी ने जको आमंत्रित करे, एन आपरे जको उठे जको राजतिलक हो जावे, एन राजा न राणी वे तो आपरे जको बूढ़ा भगवान री माळा फेरे, पे कह्यो म्हे तो तपोवन में जावां। जणो उण राजकुमार कह्यो और उण बेटी कह्यो, महाराज पिताजी आप तपोवन मत जाओ, और आपरे वास्ते ओ अलग ही है जको अठे राजमहल दे देवो, राजमहल में बैठा माळा फेरो, और थोरे वास्ते तपोवन है, और थोरो आशीर्वाद मोरे सदा सदा वास्ते ऊपर। और छोटे राजकुमार राजा बण एन आपरे हलकारों ने हुक्म दियो कि वे सब कैदी है घटियों फेरे जका, बोने छोड़ा न हकरा कपड़ा पहरा एन अठे लाओ रा। एन बोने जको सही भायां ने छुड़ाया है, हाथों रा आईटोण काट्या है, एन हाथों रा नख काट्या है, गोडों रे माथे टाकियों पड़ गई वे जको काट सही करी है, हिनो हपाड़ा कराया, माथे रा बाल काट्या है, दाढ़ी कराई है, एन बोने जको मोजा पहराया, हकरी मोजड़ी पहराई है, हकरा कपड़ा पहराया है, एन पसे कह्यो थोने राजा है थोरो आपने जको दरबार में बुलाया। और सही है जको उण राजकुमार ने कऊं ठा के राजा बण्योड़ा जका अपना ही छोटा भाई है, कोई पतो नहीं। और उठे आया, एन आने जको हाथ जोड़ हमें खड़ा है कि म्हारे वास्ते कऊं आज्ञा है? के जाओ भाई, 6 महीना थे घटियों फेरी, अब है जको थोने छुट्टी है और थे तो जाओ, थोरी नगरी में राज करो। और मुंडे हमें जोयो, जणो कह्यो रे, हे महाराज, आप हूँ मैं एक चीज जानने री कोशिश करों कि इण राजकुमारी रे हाथे ब्याव करने वाला आपरो परिचय कऊं है? कि मैं फलाणी फलाणी नगरी रो राजकुमार, सबऊं छोटो राजकुमार हूँ और मारो फलाणो फलाणो नाम है, मैं राजकुमारी हाथे ब्याव कर दियो। सही राजकुमारी रे पगों रे नीसूं जमी, उण राजकुमार रे पगों रे नीसूं जमी खिसकी। अरे आप तो मारा छोटा भाई हो। के छोटो भाई कदी मोनी कोनी, आज थोने याद कीकर आयो? के मारी गलती होगी और मैं जको बहुत बड़ो गुनो कियो। के कईं कोनी भाई, गुनो कियो तो वो गुनो मैं तो माफ कर दियो। एन थे तो गुनो एड़ो कियो कि जिंदगी भर थाने जेल में ही राखे जेड़ो काम आ, पण भोजायां री रिक्वेस्ट माथे मैं आज थाने बरी करूँ। जाओ है जको जाओ, थोरो राजपाट संभालो। सही भाई छूट न आपरे पासा आवे, एन सबऊं बड़ा है जको राजकुमार जका राजा बणे, एन पांच छोटा जका तो बे आपरे जको मंत्री न सेनापति रो पदभार संभाले, एन अड़ने है जको बे सबऊं छोटा राजकुमार बहुत बड़ो राज्य रो है जको राजभार मिल गयो, बे राजभार संभाले और खाया पिया राज किया। तो दोस्तों, उम्मीद करूं आपने आ कहानी और वीडियो, आ मारवाड़ी बात पसंद आई वेला। बात अगर अच्छी लागी तो वीडियो ने लाइक कर दीजो, चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और मिलांला पासा अगली बात में। जद तक आप सबने हरिओम, जय महादेव जी।